रे मूर्ती तुम्हारी। बोल। ये सोनेरी मूर्ती छ दादा। हा, सोने सरीक छ। अन आपण जेको हाव, लोखंड नाही के? ये लोखंडेरे समान। हाव। ये बेटे जे सोनो। हाव। अरे आपण काहीतरी पारस लगे। जना आपण बी सोनो बनिया। जना आपणी काहीतरी सोनो हे जाय, सोनो। हे जाय। ते म्हणजे सात समंदर पार कसो मनक छेनी। आणि सेवालाले सई गोरून देव। ते सेवा भाया सई गोरून देव छेनी देव। सेवा हरी रे, ताल मेरो बजाओ खंजेरी। सेवा हरी रे, ताल मेरो बजाओ खंजेरी। ओ, सेवा हरी रे, तारो नामेरो बजाओ खंजेरी। हाव। हे सेवालाल महाराज। बोल। ई तारे नामेरी खंजेरी, तारे नामेरी। खंजेरी। सेवा हरी रे, ताल मेरो बजाओ खंजेरी। सेवा हरी रे, ताल मेरो बजाओ खंजेरी। ए, दोन मणीरो सिरा बनायो कागड़ीरो चांद। ए, चिंगड़ी चिंगड़ी बनायो रे काड़ो रे चांद। ब्रह्मचारी रे, ताल मेरो बजाओ खंजेरी। सेवा हरी रे, ताल मेरो बजाओ खंजेरी। ओ, धूडमटीरो शिरा बनायो काकरीरो झांज। हाव। अरे दादा, देख नी। काई? तू बी शिरा भुंजी दे आपणी तांडेमा। बनाव झाली। तोन 5 किलो शक्कर लादेव छ। हाव। तोन असली घी लादेव छ। एक तो कलडो हेजारी तो पातळो हेजाव छ। अन मारो सेवालाल महाराज। मटीर शिरा बनान खरान चलेगो। अरे केमेले ते कोई? काई? संत बिना छेनी उपकारी रे बंजारा। आओ, साधु बिना छेनी उपकारी। वो सेवा बिना ये गुरुन छेनी उपकारी, छेनी उपकारी। आज हमारे नाना जयंत 10 दन हेगे। हाव। एनेरो नाव मखराम छन्नू पवार। शाबास। ई पवार कंपनी में से एक तो तासो वडगो। वडगो, वडगो, होटो। अरे। दिक्याळो छेनी। ई होटो दिक्याळो छेनी, दिक्याळो। ए नायक मारो वडगो रे, सेना सोडाना रे, सोडाना। ए बेटा बोली धीरे, ना तो तोडना रे, तोडना। अब कोनी दिखाव रे होटो। ओ, नायक मारो न वडगो रे, सेन छोडेना, छोडेना। अरे बेटा बोली सी। नातो तोडना। अरे अब कोनी दिखाव। होटो फरना। मारो नाना ई आंगणो जेको सुनो मेलगो, सुनो। मेलगो। ए नाना मारो चलगो रे, सेना गो रे, सेना छोडना रे, छोडना। बेटा बोली सी रे, नातो तोडना रे, तोडना। अब कोनी दिखाव रे होटो। ओ, नाना मारो चलगो, सेना छोडना, छोडना। आवे। बेटा बोली सी नातो तोडना। खरी छेनी। अब कोनी दिखाव। होटो फरना। आ, होटो फरन दिको, दिखायाळो छेनी, दिखायाळो। ए नाना मारो चलगो रे, सेना छोडना रे, छोडना। बेटा बोली सी रे, नातो तोडना रे, तोडना। अब कोनी दिखाव रे होटो। झाड। रच नी। उ झाडेर जर दी फाटा कमी हेगे। हाव। तो झाड सुनू सुनू वाटच। खरीच एक भागला सुनो वाटच। वसोच प्रकारेरो नाना जेको। आई गली माईती चलेगो। चार झाडे झाड लगायो तो लगायो। हाव। पण तीन झाडे मध्ये एक मामा स्वर्गवासी हेमेलो नी। एक मामा जेको स्वर्गवासी हेमेलो छा। हा नी। पण दुसरो मामा जेको आता दम पण मारो, दम कोनी मारो। के नाना मारो चलगो रे, सेना छोडन रे छोडन। बेटा बोली दी रे, नातो तोडन रे तोडन। अब कोनी दिखाव रे होटो। ए हटेरे माई मारी पना तेरी लोट। ए दे मेलो दिया मन मामा मारो बेट। शाबास, शाबास। बेट मलेलो रे। बेटा बोली दी रे, नातो तोडन रे तोडन। अब कोनी दिखाव रे होटो। हमारे जयराम। हा। मखराम पवार। शाबास। येनु सामू 51 रुपया भेटा मिलते दादा। धन्यवाद। आपण एक हातीसी दिनो छु। सेवालाल 1000 हातीसी दे। सेवालाल म्हणजे तो 1000 हातीसी देव। हा नी। आणि वर जेको बरकतेन थोडा दान कर, दान। कर। चले बा, आज 10 दन हेगे दादा। हा नी। अरे गेव तो गेव। काई? पण आयन जेको एक वाट बता मेलेच। हा बा। आणि जायन जेको पाच वाट बता मेलेच, पाच वाट। बताए। ए छोड़गो न परिवार रे सजनिया, सुनो रे वागड़िया। ए छोड़गो न परिवार रे सजनिया, सुनो रे वागड़िया। ओ, छोड़गो न परिवार रे सजनिया। ओ, सुनो तारो आंगणिया। सुनो रे गोही आंगणिया। हा नी। अरे दादा, एक वाटेसी गेव। हा बा। पजू जेको पहिली वाट कोणसी लगी, कोणसी? ए छोड़गो न परिवार रे सजनिया, सुनो रे वागड़िया। छोड़गो न परिवार रे सजनिया, सुनो तारो आंगणिया। ए हटेरे माई मारी दोहेरी लोटा। ए, बोला। ए मनारो बोलो दिया दे मेरो भेड़ा। ए फुलो कारण तलगो रे सजनिया, सुनो रे वागड़िया। छोड़गो न परिवार रे सजनिया, सुनो रे वागड़िया। ओ, हमारे नाना। हा बा। ये नानारो पोतो छा। खरीच आहे। बोलू। हा नी। ई बालके सामूशी 100 रुपया भेटा मिलते दादा। धन्यवाद। धन्यवाद। चालू भजने सुरुवात, चालू भजने ना। सुरुवात। ए छोड़गो न परिवार रे सजनिया, सुनो रे वागड़िया। ए छोड़गो न परिवार रे सजनिया, सुनो रे वागड़िया। ए एक दिस पिया जाय वावगत। मोटा मुकाम पिया केदार मना। ए फुल पालन चलगो केवारे सजनिया, सुनो रे वागड़िया। ए छोड़गो न परिवार रे सजनिया, सुनो रे वागड़िया। ओ, दादा, पहिली वाट लगी। हा बा। पहिली वाट लगी तो लगी। हा नी। ओमे जेको पाच फाटा फुटे, पाच फाटा। फुटे। आणि केहेच मातृभव पितृभव। हा बा। एनुसी मोठे छेनी देव, मोठे छेनी। जगेम सारी मजा पण याडी बाप मळेवाळे छेनी, मळेवाळे। आणि के मेलेचा? काई? ए मळ जाय बंगला न गाडी रे सजन, तोन कोनी मळ बाप गयो। ए मळ जाय बंगला न गाडी रे सजन, तोन कोनी मळ बाप गयो। ए, बोल। लालू चरण दास दे मेलो भेट। ए, हाव, हाव। ए, भेटेन भिया तम लेलो रे सजनिया। मळ जाय बंगला गाडी रे सजनिया। कोरे मला बाप। ए हातेरे माई मारी पनासेरी लोट। ए दे मेलो भिया मन दारू भिया भेट। ए हा रे, हा रे। ए न लेलो भिया। मळ जाय बंगला न गाडी रे सजना, गोरा कोनी मळ बापन यो। ए नवा मिना नव दन भिया पेटेम वजोई। याना नव नारी रो भिया दूध पराई। वरो उपकार जाणले सजिया। मळ जाय बंगला न गाडी रे सजन, कोणा कोनी मळ बापन यो। ओ, हमारे रवींद्र धर्मा राठोड। हाव। एनो मुक्काम गोंडलजी, एनु सामू 101 रुपया भेटा मिलते दादा। धन्यवाद। धन्यवाद। चालू भजन सुरुवात, चालू भजन ना। सुरुवात। करतानी के मेलेच? काय? ई जीवन मळच दादा। हाव। ई पाच तत्वेरो बता मेलेच। खरीच नी। खरीच कोनी? खरीच। एन पाच तत्वेरो बता मेलेच। हाव। पण चले गो दादा, करेन कंकणे को तुडगी। हा। फुटत हंडी फुटगी। हा नी। वो जीवने समाप्त हेन जेको 10 दन हेगे, 10 दन। करतानी आयन जेको एक वाट बता मेलेच। हाव। अन जायन जेको पाच। हा नी। अन पहिली वाटेम जेको पाच फाटा फुटो, पाच फाटा। करतानी चले गो। हा नी। ए वरतो पकेरो ज्ञानी मारगो रे मारी। ए वरतो पकेरो ज्ञानी मारगो रे मारे। ओ, वरतो पकेरो ज्ञानी मारगो रे। हाव। मारे मामान। सुनो करगो। सुनो करगो, सुनो। करगो। ओ वरतो पकेरो नाना वरगो रे, मारे मामान सुनो करगो। ओ वरतो पकेरो ज्ञान वरगो रे, मारे मामान सुनो करगो। वाट देख भिया बाल बच्चा रे आयर। ओ तो पकेरो क्या रे मारे। ओ तो पकेरो क्या रे। कवर रे आयर। ओ तो पकेरो ज्ञानी वागो रे मारे। ओ तो पकेरो ज्ञानी वागो रे। ए हातेरे माई भिया तेरी लोटा। ए बलिराम मकराम मोरो कुळा पवार। ओ तो पकेरो ज्ञानी वागो रे। ओ तो पकेरो ज्ञानी वागो रे। बलिराम मकराम पवार। शाबास। एनोरे चिरंजीवी सामुशी आपणेन 30 रुपया भेटा मिलते, धन्यवाद दादा। हा बा। आप केदिनेच आपण पहिलं पहिलं नाक मेलेचा। काई? हातीन तो मार भजन हातीन मोड बी कोनी हे मेलो। अरे बापरे। तीन सवा लाईन चलगी। हा। चालती चालती बोला ना की कोई तरी केली भजनेवाला के भोरे आलो। हा नी। करतानी म केरो छू, मारो भजन विरोध मान दूचू। शाबास। हमारे आहे हरिभक्त भाई रमेश महाराज। बरोबर। एनो कार्यक्रम आप हेवाळो छ। हा बा। 100 रुपया रे। धन्य मानू छू भिया मारे सोनल बाईना। बोल। 101 री भेट कीनी भिया चालू भजनेमा। हावा, हावा। धन्य मानू छू भिया बाई।